आवाज जाके चाहे जरा जोर से हर हर महा। क्या बात है। आगे से जितना माई बहन बैठल बाड़ू तोहनी खातिर हम एगो गीत गाइब, एगो गाना, ओकरा बाद जिनकर इंतजार इतना देर से इतना हमारे भाई सब करता। अक्षरा सिंह जी हम मंच पे ही हैं। एक गाना के बाद कैसे मयूर भैया के रिसेप्शन में कार्यक्रम होता, अपना जुटान जुटल बा, उनका के भी बहुत बहुत बधाई। एगो माई खातिर गाना जो माई के पेट से लड़का पैदा लेवेला, चाहे वो दुर्गा माई होकर चाहे काली माई, माई के रूप बने के बा, लेकिन माई त माई होली। जितना हमार भगवान स्वरूप माई बैठल बड़ी आके तोहनी खातिर कि माई ममता के मूरत हई, कि बाप दया के सागर, कि ओहे खुश रही जीवन में, अजे करी माई बाप के आदर। ये हमारे सवेरा भैया करते हैं, भैया का कोनो जोड़ना। अरविंद भैया कहने गए, अच्छा अरविंद भैया उधर बैठे हुए हैं, उनका से जे बतियाए कि बतिया ला, अभी वो पार्टी फिर बाद में चिन्हाए वाला नहीं था। अरविंद भैया से जब बात करना है अभी कर लीजिए, वो 2 घंटा के बाद पार्टी भेटिए ना। कैसे लड़का कहता और कि बिना माई के कि हई बेटा अधूरा बा, बिना माई के बेटा अधूरा बा। कैसे और कि बिना माई के हई बेटा अधूरा बा, और कि माई बिना न कुछ पूरा। माई बिना
रवलवन इतना प्यार से देखा तनी शांति से आई अरुण भैया हमरा खातिर शोभा बहुत बड़ बात बा कि कोनो मंच पर जहाँ भी दीदी के कार्यक्रम होला सीधे सबसे पहले कि बाबू हमरा संगे चले के बाद तई से बढ़ के खुशी यह लाइन में भैया ज्यादातर केहू के कोई देखल ना चाहे लेकिन ये हमरा के छोट भाई मान के आ जहाँ जाली हमरा के अपने साथे ले जाली हमरा खातिर सौभाग्य बा तब कहता नहीं महाई बेटा इसमें भोजपुरी और रिदम का भी माई अब बेटा में कौन भेद न होला ई बात चारों वेद में लिखल गइल है अरे क्यों उनके आंचल में बसल उनके आंचल में बसल उनके आंचल में बसल काशी धन्यवाद साहब रबलोग अगर जोरदार ताली बजा देबो तो जिनकर इंतजार करत वही मंच पे आ जाए एक बार ताली बजाबो उनका खातिर कम से कम ऐसे ना ताली ना जरा मर्द नियन जरा हर के जोर से प्रेम से हर हर महादेव उद्घोषक जी रो कहीं बानी तो आ जाए उनकर सम्मान में दो शब्द कहीं